अरे आसिलानी शंख चिन्ह रे बउल आसिलानी शंख चिन्ह आंब जीवन रखी जिताई देवा जतन आधार कार्ड करदेला शंख बीपीएल देला खंजी 60 बरस भत्ता करदेला टंका के चाउल केजी 80 बरस रे भत्ता बढ़ाइला चदर कमल देला खरा दिन हेला जोता छता देला गरीब दुख बुझिला पढ़िला छुआ को शुणु पढ़िला छुआ को साइकल देला ड्रेस पिंधाई देला भोको पसने रहिबे नाई रे रोसई खंजाई देला अंडा पठाइला छतुआ बांटिला ममता कार्ड कला महिला मानक उपकार कला 5000 गणिला बहुल लो 5000 गणिला 108 को 102 लो ओडिशा रे चलाइला गरीब धनी को समान करिला डाक तोर खाना नेला चाल घर उठाइला लो बउल धड़ा कोठा घर कला मो कुड़िया को बिजु पक्का घर घन घन पठाइला शंख चिन्ह बाई सब करदेला किछि बाकी न रखिला ओडिशा रे जते स्कूल कॉलेज ठाबे ठाबे खंजी देला बरसा दिन रे देह ठंडा हेले गहम पठाई देब लुटी खाई देह भल होई गले शंख को बुली न